ऐं आशिक इश्क माही दे कोलूं नित फिरन हमेशा खीवे हू जिन्हा जीतिया जान माही नू दिती ओ दुहें जहाने जीवे हू शम्मा चराग जिन्हा दिल रोशन ओ क्यों बालन दीवे हू अकुल फिक्र दी पहुंच नकाई बाहू उथे फानी फहम कचीवे हू। तर्जुमो आशिक पंहिंजे महबूब जे इश्क में हमेशा सुरखरू ऐं मस्त रहनि। जन जीअरे पंहिंजी जान महबूब हक़ीक़ी खे ॾेई छॾी उहे ॿिन्ही जहाननि में ज़िंदा आहिनि। जन कामिल आरिफ़नि जी दिलि ज़ाती इश्क जे नूर सां रोशन आहे इल्म ऐं अकुल जा ॾिया छो ॿारनि। ऐं बाहू मारिफ़त जी राह में अकुल ऐं फ़िक्र जी का बि रसाई न आहे। उते त आम सम्झ खे फ़ना करिणो आहे। ऐं आशिक दी दिल मोम बराबर माशूका वल कहली हू तामा वेखे तुर तुर तके जीवे बाजार दी चाली हू बाज बेचारा क्यों कर उदे पेरे पैस दुआली हू जह दिल इश्क खरीद न कीता बाहू दुहा जहानू खाली। तर्जुमो आशिक जी दिल मेण जे मिसल आहे ऐं माशूक जी तरफ़ जल्दी पहुचण चाहे। आज एक वारो बाज़ याने आशिक जीअं माशूक खे ॾिसे थो तीअं बाज़ वांगुरु लगातार हसरत सां माशूक जो दीदार करे थो ऐं उहो ई आशिक हक़ीक़ी जो ताम आहे। ऐं बाज़ पंहिंजे ताम ॾांहुं अहिड़ो तरीक़ो अख़्तियार करे थो वीचारो बाज़ याने आशिक कीअं उॾामे छो त हुन जे पेर में माशूक जी मोहबत जो दुआली पयल आहे। ऐं बाहू जंहिं दिल ज़ाती इश्क क़बूल न कयो उहो बदनसीब ॿिन्ही जहाननि में ख़ाली आहे।